पिता दा नां रतन सिंह हा। छोटी उम्र बिच, 5-6 साल दी बच्ची, घर गैस्ट आए दे, मैह्लें बिच ओह्दे पिता ने मंदर बनाए दा, रोज भोग लांदा पिता, फ्ही रुट्टी। "मीरा, मेरे कोल परौह्ने आए दे न, अज्ज भोग लाइयै कृष्ण गी।" जि'यां जि'यां राजा जनक कोल धनस हा ना, ते उस धनस गी कोई चुक्की ना सकदा। इक दिन राजा जनक ने सीता गी भेजेआ, "जा बेटी, ओह्दी पूजा करी आ धनस दी।" सीता माता गेई, धनस दा थल्लै कोई गोहा नहीं फेरदा, इसी कोई लेपदा नहीं। उन्हें खब्बे हत्था कन्नै धनस चुक्केआ, सज्जे कन्नै लेपन करी आई। राजा जनक ने दिक्खेआ, इस धनस गी ते बड़े बड़े राजे महाराजे नहीं चुक्की सकदे, पहलवान 10 बंदे नहीं चुक्की सकदे, सीता ने इक हत्थ कन्नै चुक्की लेआ। "सीता, धनस थल्लै लेपन तू फेरेआ?" उन्नै आखेआ, "में फेरेआ।" "कि'यां?" उन्नै आखेआ, "में खब्बे हत्था कन्नै चुक्केआ, सज्जे कन्नै फेरेआ।" राजा जनक ने प्रतिज्ञा करी लेई कि मेरी बेटी शक्ति आह्ली कोई शक्ति ऐ, में ब्याह ओह्दे कन्नै करना जेह्ड़ा इस धनस गी। जिस बेल्लै मीरा गी ओह्दे पिता ने आखेआ, "जा मीरा, भोग लाई आ, मेरे कोल गैस्ट आए दे, परौह्ने आए दे।" ते मीरा गेई, मीरा ने दुद्ध लेता, दुद्धा बिच काजू बदाम पाए, बड़ी श्रद्धा कन्नै गेई। पैह्ली बारी भगवान कृष्ण गी भोग लान लगी। अंदर गलास धरेआ, पर्दा कीता अग्गें, घैंटी बजाई जि'यां पिता बजांदा, प्रार्थना कीती, "हे भगवान कृष्ण, में छोटी बच्ची आं, मनै च ते मेरे च तूं गै बस्से दा, ते मिगी मैंतर कोई नहीं। एह् भोग लाई लै, मेरी इज्जत रक्खेआं। जे तू भोग नहीं लाया ते पिता ने आखना, 'मीरा, तेरे आखै भगवान कृष्ण ने भोग नहीं लाया।'" फिर घैंटी बजाई ते कपड़ा चुक्केआ, पर्दा अग्गूं परै कीता ते दुद्धा दा गलास भरे दा। आखन लगी, "केह् गल्ल ऐ, की नहीं पीता, की नहीं भोग लाया तू? मेरी गलती ऐ जां मेरी श्रद्धा बिच कमी ऐ, जां में सच्चे मन कन्नै नहीं लुआ दी? तू भोग की नहीं ला दा? में मां कोला सुने दा ऐ कि तू मरे मारे बगैर नहीं लभदा। में सुनेआ हा जिन्ना चिर द्रौपदी अपने दादा भीष्म पितामह गी, गुरु द्रोणाचार्य गी, अपने पंजें पतियें आह्ली बक्खी दिखदी रेही, मेरी लाज बचाङन, जिसलै कुसै ने नहीं बचाई, सारे शीश नींदे करी ले, ते उस बेल्लै फिर उन्न तेरा ध्यान कीता ते तू ओह्दी लाज बचाई। तू मरे मारे बगैर नहीं लभदा, नहीं भोग लांदा, ते मेरे कोल इक्कै इलाज ऐ।" उन्न करद लेई जेह्ड़ी मंदर बिच ही, चाकू लेआ, पर्दा अग्गें कीता, वार्निंग दित्ती भगवान कृष्ण गी, "भगवान, जे मेरा तेरा संबंध ऐ कोई पिछले जन्म दा, मिगी लग्गा दा कोई ऐ जेह्ड़ा मेरा हठ बने दा ऐ, जे तू भोग नहीं लाया ते में मारियै कटारी कालजे च तेरे सामनै मरी जाना ऐ, में बार बार नहीं दिक्खना, इ'यै मौका देना तुगी।" पर्दा चुक्केआ, गुस्से कन्नै अंदर गई, भगवान कृष्ण प्रगट होइयै सारा दुद्ध पी ओड़ेआ डब्बा। मैं कहा, "मरी जंदी, मेरा नाम चली गेआ, मीरा कदूं भक्ति? साढ़ा जन्म जन्म दा संबंध ऐ, अज्ज भक्ति करगे, अगले जन्म बिच होर प्रेम बधना भगवान कृष्ण कन्नै। भगवान कन्नै मेला होई जाना इक ते इक दिन।" जिस बेल्लै दुद्ध पी ओड़ेआ सारा, मीरा ने फैसला करी लेआ कि हे कृष्ण, मैं तुगी पति रूप बिच स्वीकार करनी आं, मैं ब्याह नहीं करना। धर्म प्रेमी बंधुओ, केड़ा पति? शरीर दा पति नहीं। एह् गोपियां भी शरीर दा पति नहीं, आत्म स्वरूपी गोपी परमात्मा स्वरूपी पति कन्नै रास करदी ऐ, मेल करदी ऐ, संगम होंदा ऐ। कोह्दा? आत्म स्वरूपी गोपी। एह् आत्मा स्त्री ऐ, परमात्मा पति ऐ। एह् आत्मा स्वरूपी स्त्री अपने पति परमेश्वर कन्नै मेल होई जा, संगम होई जा, ते सदा लेई सुहागन होई गेई, फिर कदें विधवा गै नहीं होंदी। ऐसा पति मिली जंदा अजर अमर, ना मरै ते ना जम्मै, ओह्दे कन्नै ओह् बी अजर अमर होई जंदी। आत्मा स्वरूपी स्त्री परमात्मा स्वरूपी पति कन्नै, ना कि शरीरक पति। मीरा ने फैसला करी लिया, एह् आत्मा मेरी तेरी होई।" आई बापस, पिता ने पुच्छेआ, "मीरा, भोग लाई आए?" आखन लगी, "पिता, लाई आई।" उन्नै आखेआ, "जे लाई आई ऐ ते चलामत दे सारें गी।" उन्नै आखेआ, "कुत्थों देआं, उन्नै सारा पी ओड़ेआ, तोपा निं छड्डेआ गलास।" पिता बोलेआ, "मीरा, तू झूठ मारै नी। कुतै बच्ची तू डिग्गी पेई, लब्भनी ऐ, दुद्ध डुल्ली गेआ। भगवान पींदा थोड़े ऐ, ना ओह् खंदा ऐ ते ना ओह् पींदा ऐ, ओह् वासना दा भुक्खा ऐ। में बी रोज भोग लाना, जनेहा गलास भरे दा लेना, नेहा लेई जाना।" उन्नै आखेआ, "तेरे कोला नेईं पींदा हून।" ओह् सलाई कन्नै पिता नेईं पींदा। कोई मरने मारने दी बाजी ला, ओह्दा होई गेआ रवै, में तेरा नांऽ मरी जाना, फिर पींदा ई। मेरे कोला केह्ड़ा सलाई कन्नै पीता? जिसलै में कटारी गूरी, में लगी आं मरन, ते में पर्दा कीता, में मौका निं देना, ते में पर्दा चुक्केआ ते गलास खाल्ली होई गेदा, लब्भा मिगी कृष्ण जी। मीरा, सच्च आखै नी? उन्नै आखेआ, "सच्च आखै।" "तुगी इक गलास होर देचै, तू पलागी?" उन्नै आखेआ, "की निं पलांगी, चलो मेरे कन्नै पलागी।" पिता ने जेह्ड़े गैस्ट आए दे, परौह्ने आए दे, ओह् बी गे कन्नै मीरा दे, लेइयै मीरा गी जाइयै, मीरा ने दूआ गलास धरेआ मंदर दे अंदर, फिर पर्दा कीता, आखन लगी, "हे भगवान कृष्ण, हे केशा, सच्च नाम परमात्मा दा, झूठ तेरी माया ऐ, सच्च तू ऐ। जे तू पैह्लें दुद्ध पीता ऐ, इब्बी गलास पियो, मेरी बेइज्जती दा मसला ऐ। जे तू नेईं पीता, ते सारे आखना, 'मीरा झूठ मारा दी, पैह्लें बी बोली ऐ।' मेरी इज्जत रक्खनी ऐ, ते दुद्ध पी लै। ते मी हुन बार-बार तुगी मौका निं देना।" दौड़ियै जाइयै कटारी फगड़ी लेई ते अग्गें पर्दा करी लेआ, "पी लै चुप्प करियै, नेईं ते मी उ'ऐ कम्म करना जेह्ड़ा पैह्लें कीता।" कटारी गूरी लेई, प्रार्थना कीती, पर्दा चुक्केआ, भगवान दा दूआ गलास बी पी। धर्म प्रेमी बंधुओ, माता पिता, रिश्तेदार जेह्ड़े परौह्ने आए दे, सारे साष्टांग प्रणाम कीती, "मीरा ए, धन्न मीरा तू।" धर्म प्रेमी बंधुओ, परमात्मा केड़ी घट्ट परीक्षा करदा ऐ, या अपने भक्तें गी दुख नहीं दिंदा, बड़ा दुख दिंदा। द्रौपदी दे पंजे पुत्तरें दे अश्वत्थामा ने शीश कट्टी ले। गुरु पुत्र हा अश्वत्थामा द्रोणाचार्य दा। जिस वेले सारी सेना मरी गेई, इक दुर्योधन रेही गेआ, इक कृपाचार्य रेही गेआ, उस वेले एह् अश्वत्थामा ने दुर्योधन गी आखेआ, "तेरी हार तां होई, तू मिगी सेनापति नहीं बनाया। अजें भी मिगी सेनापति बना ते युद्ध जित्ती जन्ने आं।" उन्नै आखेआ, "त्रै जने रवा दे आं, सेना गै नहीं रेही ते सेनापति केह् बना?" उन्नै आखेआ, "बनाइयै ते दिक्ख, इक तू, इक मी, चार जने आं। राजा भी सारा, तू राजा ही, राजा जिन्ना चिर मरे नहीं, इन्ने चिर युद्ध होंदा रौंह्दा।" दुर्योधन ने जेह्ड़ा खून बगा दा हा, उ'ऐ खून दा टिक्का लाया अश्वत्थामा गी, "जा, तुगी सेनापति बनाया।" अश्वत्थामा गेआ, कन्नै कृपाचार्य गे। एह् त्रै चार जने जाइयै केह् कीता ने? दिक्खेआ कि पांडव शिविर बिच सुत्ते दे न। भगवान कृष्ण ने पांडवें गी उस शिविर च सौन गै नहीं दित्ता, लेई गेआ। आखन लगा, "अज्ज पैह्ला दिन युद्ध दा असें जित्तेआ ऐ, पैह्ला दिन ऐ, एह् पैह्ली रात्रि असें कौरवें दे शिविर बिच कट्टनी ऐ।" पंजें पांडवें गी कौरवें दे शिविर बिच सुआली ओड़ेआ। उस शिविर बिच पंज द्रौपदी दे पुत्तर सुत्ते दे, सुत्ते दे उं'दे शीश कट्टी ले अश्वत्थामा। जाइयै, लेइयै जाइयै दुर्योधन गी दस्सी भी पंज पांडव मारी आया, विनाश करी। जिसलै दुर्योधन ने दिक्खे, उन्नै आखेआ, "अश्वत्थामा बड़ा जुल्म कीता ए, साढ़ा वंश मटाई ओड़ेआ, एह् पांडव नहीं ऐ, एह् द्रौपदी दे पंज पुत्तर।" धर्म प्रेमी बंधुओ, पता लगा पांडवें गी, भीमसेन अर्जुन ने प्रतिज्ञा कीती, उस्सै बेल्लै अश्वत्थामा गी पकड़ी आंदा, द्रौपदी दे सामने पेश कीता, "दस्स एह्दा केह् करना, केह् सजा देनी?" अर्जुन ने आखेआ, "द्रौपदी गी की पुच्छा दे ओ, इसी मृत्यु दंड देना ऐ।" भीमसेन अग्गें आई गेआ मारने वास्तै, द्रौपदी बश्कार ऐ। आखन लगी, इक मां रोआ करदी ऐ पुत्तरै गी, दूई मां भी अपने पुत्तरै गी रोग, ओह् साढ़ी गौ माता ऐ। मारे दे मेरे पुत्तर जींदे नहीं होने, इसी मारी ओड़गे ओ, मेरे पुत्तर तां नहीं थ्होने। जाओ, मैं इसी क्षमा करनी आं। भगवान कृष्ण ने आखेआ, "इसी सजा ते जरूर देनी ऐ।" ओह्दे मत्थे दे बिच जेह्ड़ी समंत मणि ही, ओह् भीमसेन ने कड्ढी लेई। भगवान कृष्ण ने शाप दित्ता, "जा, तूं अजर अमर रौह्गा, ते लेकिन एह् खून सिमदा रौह्ग, तुगी याद रौह्ग मैं किन्ना जुल्म कीता।" अज्ज बी अश्वत्थामा जिंदा, लेकिन दुखी ऐ। ओह् खून ऐ जेह्ड़ा रिसदा, ओह् रिसदा रैंह्दा। धर्म प्रेमी बंधुओ, इस वास्तै जिस बेल्लै मीरा ने दूआ गलास बी पलाई ओड़ेआ, मैं गल्ल करना कि भगतें दी किन्ना किन्ना दुख औंदा, लेकिन जेह्ड़े सच्चे भगत ने, ओह् दुख कोला दुखी होइयै परमात्मा गी नेईं छोड़दे, दोश नेईं दिंदे। आखदे, "साढ़े कर्में दा दोश, असें कर्म माड़े कीते ते भोगै दे।" दुखै बिच बी भगवान रवै, दुखै बिच बी, ते समझी लैओ जित्त ऐ, दुख साढ़े कर्में दा ऐ, परमात्मा कन्नै रवै। माता कुंती गी किन्ना दुख होया, कदें बनवास, कदें किश, लेकिन भगवान कोला मंगेआ बी दुख, "मिगी ओह् दुख चाहिदा जेह्दे बिच तेरी याद रवै।" उस दुख पे सिल पड़ूं जो नाम हिरदे से जाए, बिलहारी है उस दुख पर जो पल पल राम जपाए। कुंती माता आखदी, "तू मेरे कन्नै आवे, मिगी दुखा दी परवाह नहीं है। मेरे बच्चे दी राखी तू करै करना है। हजारां लक्खां सैना मरी गेई, लेकिन मेरे पंज दे पंज अटल रेह्। एह् तेरी कृपा।" धर्म प्रेमी बंधुओ, समां आया, मीरा दा पिता स्वर्गवास होई गेआ। इक मैदाने जंग दे विच मुगलें कन्नै लड़दा मरी गेआ। थोड़े चिरै बाद माता भी पूरी होई। फिर मीरा 16 सालें दी होई, दुखें दा भार पेई गेआ। इक भ्रा रेहा। राजपूत वंश विच ही, चाचे ताए, उ'नें विचार कीता, मीरा गी भगवान कृष्ण दी लगन ऐ, 24 घैंटे भजन गांदी रौंह्दी ऐ, तमूरा जेहा सारंगी पकड़ी दी ऐ, एह् पागल होई गेदी ऐ, अस राजपूत आं, साढ़ी लाज लगदी ऐ सानू, एह् संतें दे कन्नै संग करदी ऐ, एह्दा ब्याह करी। मीरा ने आखेआ, "मैं ब्याह नहीं करना।" उ'नें बदोबदी ओह्दा रिश्ता करी दित्ता। गढ़ चितौड़ दे विच राणा सांगा, जिसी आखदे, ओह्दा नां राजा संग्राम सिंह हा, राजपूत। ओह्दे दो पुत्तर हे, इक भोजराज राणा, इक विक्रम सिंह राणा। विक्रम सिंह राणा ब्होए दा हा ते भोजराज राणा कुआरा हा, ओह्दा रिश्ता करी। बड़ा सूरवीर, बड़ा बलशाली राजा हा संग्राम सिंह, गढ़ चितौड़ दा राजा। मीरा गी दिक्खने वास्तै आया भोजराज राणा। मीरा अपने बागै विच मंदर बनाए दा भगवान कृष्ण दा, ओह्दे अग्गें बेहियै रोआ दी, "मेरा बदोबदी रिश्ता करी ओड़ेआ। एह् केशा, मैं तेरी होई चुकी दी आं, मैं प्रतिज्ञा कीती दी ऐ कि मैं ओह् पति नेईं चुनना जेह्ड़ा जम्मै ते मरै, मैं ओह्दे कन्नै ब्याह कीते दा जेह्ड़ा ना जम्मै ते ना मरै। मैं तुगी अपनाई लेदा ऐ, मेरी आत्मा ने तुगी अपनाई लेदा ऐ। आत्मा बगैर शरीर कुसै कम्म दा नेईं। मैं तेरी आं, मैं ब्याह नेईं करना। एह् बदोबदी इ'नें कीता, एह् शरीर गी मैं मारियै गटारी बेदी च जाने कोला पैह्ला मरी जाना, बेदी च नेईं बौह्ना। मेरी लास्ट टैम ऐ केशा, मेरी फरियाद सुन।" मीरा रोआ करदी ते भोजराज राणा दिक्खन आए दा। लंघेआ ओह्दे कोले, दिक्खेआ, ओह्दे भ्राऽ ने दिक्खेआ, जैमल ने, पति ने दिक्खेआ, जेह्ड़ा पति बने दा, मीरा छम छम रोआ दी, लंघी इक कोले, मीरा ने भी दिक्खेआ, मीरा ने आवाज मारी, "जैमल।" भ्राऽ कोल आया, "मीरा, केह् गल्ल ऐ? की रोआ करदी?" उन्नै आखेआ, "वीर, अज्ज सिद्धा मैं तुगी रक्षा बंधन कीता, टिक्का लाया, तेरे कोला किश मंगेआ नेईं, कुछ नहीं मंगेआ। अज्ज तेरे कोला किश मंगना ऐ, मिगी वचन दे, देगा?" अजैमल बोलेआ, "मीरा मंग, प्राण भी मंगे ते नेईं प्राण देंग, मां बब्ब मरी गेदा, मैं आं तेरा पिच्छे, मंग जो मंगना।" उन्नै आखेआ, "जे देना ऐ ते म्यान चा तलवार कड्ढ, मेरा शीश कट्टी, मैं ब्याह नहीं होना।" ओह् जेह्ड़ा दिक्खन आए दा हा राजकुमार, उन्नै दिक्खेआ भगवान कृष्ण दी लीला बरपी, ओह्दे मन विच भगवान कृष्ण दी कृपा कन्नै इन्नी दया आई, उन्नै आड़िया मीरा आह्ली बक्खी दिक्खेआ, ओह्दा तेज गी नहीं झल्ली सकेआ, प्रणाम कीती, "मीरा, जा, मैं वचन दिन्ना, जे तेरा कृष्ण कन्नै इन्ना प्रेम ऐ, ते मी तुगी भैन बनाइयै पालकी च पाइयै लेई जन्ना, लोकें दी नजरें च ब्याह होई गेआ, लेकिन मी स्त्री पुरुष आह्ला नाता नेईं। जे मी नेईं तेरे कन्नै एह् नाटक करदा, तेरे चाचे ताए मुड़ियै कुतै रिश्ता करी ओड़ना, मी नेईं ब्याहंग, मेरे कन्नै नेईं करगी कुसै होर। मी राजपूत क्षत्री आं, मेरा पिता जेह्ड़ा एड्डा सूरवीर ऐ, मी वचन दिन्ना, मी अपने वचन गी नभांग। मेरा तू फर्जी ब्याह करी लै ते में तुगी गढ़ चित्तौड़ लेई जन्ना। मीरा ने आखेआ, "हे राजकुमार, जे तू इन्नी प्रतिज्ञा करना ऐ ते मेरी इक शर्त ऐ।" "केह् शर्त ऐ मीरा तेरी?" उन्नै आखेआ, "मेरी शर्त ऐ कि जिस बक्खी बेदी दे बिच महाराज बौंह्दा ऐ, उत्थै तू निं बौह्गा, उत्थै में भगवान कृष्ण गी बठाना उस मूर्ति दे। में भगवान कृष्ण कन्नै फेरे लैने न बेदी च बौंह्दा, ओह्दे नै ब्याह करना। मंजूर ऐ?" उन्नै आखेआ, "मिगी मंजूर ऐ, मेरा मन साफ ऐ, में तुगी भैन बनाया ऐ, मिगी फेरें दी शौक नेईं।" ब्याह होया मीरा दा, लोकें दी नजरें च धूड़ पाई। मीरा ने भगवान कृष्ण गी मराजा आह्ली बक्खी करियै कन्नै कन्नै फेरे ले। मीरा ने पालकी च उसी धरी लेआ, बिच लेइयै कन्नै गढ़ ओह् लेई। धर्म प्रेमी बंधुओ, इक शर्त भोज राज राणा ने भी रक्खी, "मीरा, में सारियां गल्लां तेरियां मन्नी लेइयां, तुगी भी इक गल्ल मेरी मन्नने पौनी ऐ।" "केह् गल्ल ऐ?" उन्नै आखेआ, "मिगी भगवान कृष्ण दे दर्शन करागी। में ते पापी आं, पर तेरा संग करने करियै मिगी भी भगवान कृष्ण मिली जाग।" ते मीरा ने आखेआ, "मेरा धर्म होया, में भगवान कृष्ण गी तेरे कन्नै जरूर मिलांग, दर्शन दोआंग।" मीरा ने लेई। मीरा ने मैह्लें बिच मंदर बनाया, भोज राज राणा ने उस मैह्लें बिच मीरा गी रक्खेआ। समां बतीत होंदा गेआ, सस्सू गी पता लग्गी गेआ, देवर जेठ गी पता लग्गी गेआ कि इंदा संबंध स्त्री पुरुष आह्ला नेईं, एह् कोई होर नाता ऐ, साढ़ा वंश निं बधना। सस्स बोली, "मीरा, छोड़ी दे एह् तू भगवान कृष्ण आह्ली भक्ति नाटक।" उन्नै आखेआ, "मी नेईं छोड़ना।" उन्नै भोज राज राणा गी आखेआ, "तेरा ब्याह होर करगे, इसी प्यौकै भेजी ओड़, छोड़ी ओड़, लिखत देई ओड़।" उन्नै आखेआ, "में लिखत नेईं देनी।" पुत्तर ने आखेआ, "मीरा गी में छोड़ी नेईं सकदा, मेरा एह्दा वचन होए दा।" उस बेल्लै मीरा ने भगवान कृष्ण दी झलक उसी दस्सी ओड़ी। भगवान कृष्ण दा तरला करियै ते भगवान कृष्ण ने दर्शन देई ओड़े दे हे भोज राज राणा। ओह् भी भगत होई गेदा। "मीरा, मेरे होंदे तुगी कोई चिंता नेईं, तेरा कोई कक्ख निं बगाड़ी सकदा। मी तेरे कन्नै, एह् जेह्ड़ा राजपाट ऐ गढ़ चित्तौड़ दा, अस दो भ्राऽ आं, राजा दे पुत्तर आं, अद्ध मेरा बनदा ऐ, मी इंदी इक निं मन्ननी, मी तेरे कन्नै आं।" मीरा गी बड़ा साथ। मुगलें कन्नै युद्ध दे विच ओह्दा पति भी जेह्ड़ा, ओह् भी मुगलें कन्नै युद्ध करदा सी। फिर मीरा पर दुखें दा प्हाड़ पेई। ओह् जेह्ड़ा विक्रम सिंह राणा जेठ हा, ओह् उस्सै बेल्लै आखन लगा, "मीरा, हून तू बची निं सकदी, जां प्यौका उठी जा, जे प्राण प्यारे ने, ते जां फिर तू एह् पेशा छोड़ी ओड़, एह् जेह्ड़ा तू करै कर।" उन्नै आखेआ, "नेईं, मेरा आखा छुड़कदा, ते प्यौकै में जाना नेईं।" "नेईं जाना, तेरे कृष्ण च किन्नी शक्ति ऐ?" उन्नै आखेआ, "मेरे कृष्ण च बड़ी शक्ति। लै, मी दुद्धा च जैह्र लगा पान, पियै दस्स जे तेरे कृष्ण शक्ति तुगी बचाई लै।" उन्नै आखेआ, "पा जैह्र, मी मरना चाह्न्नी आं, मी बी चाह्न्नी आं कि मेरे शरीर च मेरी आत्मा निकली जा, मी बड़ी दुखी आं, पा जैह्र, मी तेरे सामनै पी, में मरना चाह्न्नी।" विक्रम सिंह राणा ने जेठा ने जैह्र पाया दुद्धा दे विच, ओह्दे सामनै कटोरा दित्ता, "मीरा, जैह्र ऐ, और ऐसा जैह्र ऐ, पींदे तू मरी जागी।" मीरा ने फट फड़ेआ कटोरा, भगवान कृष्ण गी याद कीता, दुद्धा गी पकड़ेआ, दिक्खेआ ते दुद्धा विच भगवान कृष्ण बंसरी बजा दा, दुद्धा विच दर्शन दित्ते। मीरा ने प्रणाम कीती, कटोरा दवा दब पी गेई जैह्र दा, उस कोई नहीं होया। धर्म प्रेमी बंधुओ, मीरा नच्चन लगी ते गान लगी। जेठ जेह्ड़ा घबराई गेआ, मीरा नहीं मरदी। जिसको राखे साइयां मार सके ना कोई, बाल ना बांका कर सके चाहे सब जग बैरी। जिसे भगवान रखे कोई मारी नहीं सकता। उसी आखदे मीरा दी भगत। उन्नै सोचेआ मीरा मरदी नहीं। इक मैह्ल हा बड़ा पुराना, गढ़ चित्तौड़ दे विच, उत्थै रौंह्दा कोई ना हा। पुराने राजे महाराजे रौंह्दे हे। उस नमां मैह्ल बिच रौंह्दे हे, पराना बेकार मैह्ल पेदा हा, ओह्दे बिच खरै किन्नियां प्रेत आत्मां हन, जेह्ड़ियां अभगत मरी दियां उस मैह्ल बिच वास करदियां हन। आखन लगा, "विक्रम सिंह राणा, तू कांत बिच भक्ति कर भगवान कृष्ण दी। मीरा, उस मैह्ल बिच चली जा, तुगी कोई तंग नहीं करदा।" ओह् की भेजेआ? उत्थै कोई जींदा नेहा रौंह्दा, जेह्ड़ा रौंह्दा हा, ओह् 2 दिनें च मरी जंदा हा, प्रेत आत्मा मारी ओड़दी। भयंकर आवाजां निकलदियां हन उस मैह्ला बिच, डरदा कोई ना। मीरा बड़ी खुश। अच्छा, अपने कृष्ण दी मूर्ति गी चुक्केआ, उस मैह्ल बिच लेई गेई। तरकालें बेल्लै ओह्दी सस्स उसी छोड़ने वास्तै गेई, दरवाजा लंघाया ते वापस आई गेई। "मीरा, कल्ले गै गांदी र'वो इत्थै।" मीरा ने रोइयै तान छेड़ी, श्रृंगी, भगवान कृष्ण दा भजन गान लगी। प्रेत आत्मा सारियां कट्ठियां होई आनियां, बेहियै सुनन लगियां। उंदी गति होई गेई, आप गति है, गति होई गेई। सारियां अपने अपने लोक गी चली गेइयां। जियां अज्ज भी कोई सप्ताह दी कथा करदा ना, ते प्रेत आत्मा दी गति होंदी। मीरा ने भगवान कृष्ण दी भक्ति दा इक गान सुनाइयै ते उंदी गति करी। सब प्रेत आत्मा चली गेइयां, मैह्ल बिल्कुल सुथरा। विक्रम सिंह राणा आया सवेरै, मीरा मरी गेदी होनी, मीरा अग्गें गा करदी। उन्नै आखेआ, "मीरा, तुगी रातीं डर नहीं लग्गा?" उन्नै आखेआ, "मिगी स्वाए कृष्ण दे कोई लभदा ही नहीं, मिगी कैह्दा डर ऐ?" मैं आखेआ, "अच्छा।" उस्सै बेल्लै गेआ कुसै छपेरे कोल, बड़े जरीले दो नाग लेई आया भयंकर। पटारी बिच बंद कीते, कपड़ा शैल लपेटेआ उप्पर। "मीरा, तेरे लेई मैं गंडकी नदी चा दो शालीग्राम आंदे। एह् ठाकर आंदे न, नेपाल दे बिच गंडकी नदी ऐ, उत्थूं लुआए न। तू पूजा करनी ऐ, एह् लै, एह् दो ठाकर अपने भगवान कृष्ण दे अग्गें रक्खियै खोह्ली लै।" मीरा ने टोकरी लेई, उसी पता नहीं भी टोकरी चुक्का आह्लियां शरीर ऐ जां नहीं ऐ, कुतै सुट्टी मिली दी। टोकरी फड़ियै भगवान कृष्ण दी मूर्ति अग्गें अक्खां बंद करियै ते उ'नेंगी खोलदी, ओह् जेह्ड़े नाग पाए दे। जिसलै खोह्ले, टोकरी दा उप्परला पलड़ा चुक्केआ, जिसलै दिक्खेआ, दोए नाग, इक शालीग्राम बनी गेदा ते इक हार बनियै मीरा दे गले च पेई। मीरा ने प्रणाम कीते, "हे कृष्ण, तेरी माया, मेरे जेठै गी इन्नी अकल कि'यां दित्ती ऐ, जेह्ड़ा मेरे लेई शालीग्राम ते हार लेई आया? उसी पता नहीं मैं नाग पाए।" ओह् भगवान कृष्ण दी माया। मीरा ने इक हार गले बिच पेई गेआ, नाग हार बनी गेआ, दूआ शालीग्राम बनी गेआ। मीरा पूजा करदी ऐ, विक्रम सिंह राणा दूरा दिक्खा करदा छप्पियै। नाग लड़ी गे, मीरा मरी गेई। "मीरा, लब्भे शालीग्राम?" उन्नै आखेआ, "शालीग्राम इक हा, इक हार हा, एह् मैं गला च पाए दा, इक शालीग्राम।" धर्म प्रेमी बंधुओ, मीरा दी भक्ति समान चढ़ी, सार्थक होई, भक्ति दी सीमा गी क्रॉस करियै मीरा नहीं भगवान दी लगन बिच कुछ नहीं सुनता। गढ़ चित्तौड़ दे बिच इक सरोवर हा, तलाऽ हा बड़ा डूंह्गा। विक्रम सिंह राणा ने ओह्दे कन्नै इक किश नहीं कीता। भगवान कृष्ण दी मूर्ति गी चुक्केआ, आखन लगा, "आ मीरा पिच्छे, मैं दिक्खना तेरा कृष्ण कन्नै प्रेम किन्ना, किन्ना प्यार।" लेई आ मीरा पिच्छे जा करदी ऐ, जेठ अग्गें जा करदा ऐ। सरोवर दा उप्पर खड़ोइयै जित्थै बड़ा पानी ऐ, बड़ा डूंह्गा पानी, मसातरे पानी। उस सरोवर पर जाइयै, तलाऽ पर जाइयै ते जोरै कन्नै छंड कराई भगवान कृष्ण दी मूर्ति गी, पानी बिच सुट्टी ओड़ेआ। भई मीरा पिच्छे छाल मारग, इन्नै मारनी गै मारनी ऐ कृष्ण पिच्छे छाल, ते डुब्बियै मरी जाग, इसी तारी नहीं औंदी। जियां भगवान कृष्ण दी मूर्ति गी सुट्टेआ, मीरा ने छाल पिच्छे मारी ओड़ी। "मौत मेरे वास्तै केह् चीज ऐ कृष्ण, मैं नी मौत कोला डरदी।" छाल मारी उन्नै पिच्छे भगवान कृष्ण दे, भगवान कृष्ण दी लीला होई, मीरा गढ़ चित्तौड़ बिच डुब्बी ते वृंदावन जाइयै निकली। काल पेई गेआ गढ़ चित्तौड़ बिच, काल पेई गेआ। भगवान कृष्ण ने आखेआ राजा इंद्र गी कि गढ़ चित्तौड़ दे बिच बरखा नहीं होनी चाहिदी, इन्न मेरी भगतनी गी सताया, काल पेई जा इत्थै। काल पेई गेआ, 12 साल बरखा नहीं होई। राजे महाराजे ज्योतिष लुआया, पंडता कोला "केह् गल्ल ऐ, बरखा की नेईं होआ दी?" उ'नें आखेआ, "तुसें मीरा गी सताए दा ऐ, मीरा कृष्ण दी भगत नहीं।" शाप देई ओड़ेआ कृष्ण ने, "तुं'दा बरखा नेईं होई सकदी। मीरा गी बनाइयै लो, मीरा इस धरती दे उप्पर प्रवेश करै, सीमा दा अंदर पैर धरै, बरखा होई जावे।" राजे ने पंतें गी भेजेआ, "पंतो, मीरा गी मनाइयै लो।" मीरा सुनेआ बिंद्रावन विच, "जे मनोई जाग ते आवेओ, नेईं ते तुसें बी सजाए मौत देनी।" पंडित गे, मीरा गी तुप्पेआ। "मीरा, गढ़ चित्तौड़ विच चल, काल पेदा, 12 साल होई गे बरखा होए दे।" उ'न्नै आखेआ, "में निं जाना, में त्यागी आई, ओह् निं जाना।" आखन लगे, "नेईं जाना ते असें तेरा नांऽ चढ़ियै मरी जाना, असेंगी सजा ऐ, जे मीरा निं औग तुसें मारी ओड़ना, सारे प्राणें दी रक्षा कर, अस ब्राह्मण आं।" भगवान कृष्ण दा आदेश होया, "मीरा, जा गढ़ चित्तौड़।" मीरा फिर गई गढ़ चित्तौड़। जियां जाइयै सीमा दा प्रवेश कीता ते बरखा लग्गी। बरखा लग्गी ते मीरा रोई, अंदर गई, आखन लगी, "हे भगवान कृष्ण।" जिस मैह्ला अंदर रौंह्दी ही ना, उस्सै मैह्ला अंदर भगवान कृष्ण दी प्रतिमा मंदर हा। सामनै खड़ोइयै प्रार्थना कीती, "मी हून दुनिया च रौह्ना नेईं, मेरी अंतम प्रार्थना ऐ कि मी अपने बिच समाई लै।" एह् में मन कन्नै आखा करनी आं। भगवान कृष्ण दी मूर्ति फटी, मीरा बिच समाई गेई। मीरा गी ना दब्बेआ, ना फूकेआ। मीरा गै इक ऐसी होई जेह्ड़ी भगवान कृष्ण दे बिच पूरी समा। धर्म प्रेमी बंधुओ, अज्जै दी साढ़ी भक्ति अगले जन्म बिच भगवान दी लगन लगदी ऐ और भगवान असें इक ना इक जन्म बिच सारी मुक्ति होई जंदी, अपने कन्नै बलाई लैंदा ऐ। में इ'नें लफ्जें कन्नै बाणी विश्राम दी प्रार्थना करना। ते आरती वास्तै खड़े होई जाओ।